विश्व की बस तुम्हारी ही है, काम लालच का सिर्फ दिल जलाने से है। अरे संपदा विश्व की बस तुम्हारी ही है, मन को संतोष इतना धराने से है। काट कर की ना जाती है छोटी लकीरें, तकदीरें तो बनती बनाने से है। मन अधम व्यर्थ क्यों बना, पागल बना, मन को संतोष इतना धराने से है। ये हाथ में जो लकीर बागर के काट के छोट कर जाओ तो छोट ना हुई, ये मन बड़ा अधम बा। पहले ही बतौनी भक्ति में, साधना में, योग में, वेदना में ना रमेला। गलत कार्य अगर एकरा से करावल जाए तो गलत काम एकदम से चाप के करी, घटिया ही करे के बाद, चोरिये करे के बाद। एक से कौवाली लगल हमरे एमएलसी साहब की जवानी की आलम वाली कौवाली लगल। ओहू समय आलम रहला, एहू समय कम आलम ना बा। कैसे गावे लाल? कभी विराह के अंदर भाव झेलन बताओगे क्या? अरे सत्य के अरे सागर में डुबकी लगाने को चली बाबा। स्वभाव का इंसान हुआ करता है, गजब स्वभाव का मानव भी हुआ करता है। कभी डराने लगता और कभी डरता है। पंडित रामलाल की सुनिए कहानी है, बुजुर्ग खास से हमने सुनी जुबानी है। ये तो ऊपर से नेक बना करते थे, जिगर में काट ही अंदर से जला करते थे। पैसी वाले में फरियाद किया करते थे, जैसे लौआ साथ गांव वैसे ही पुरनिया दादा लोग बतावे ला खीसा कहानी, लोग बतावे ला कि ऐसे ही कोनो गांव बा। गांव की बहरा एगो भगवान भोलेनाथ का मंदिर बा। वही मंदिर पे वही गांव के रहे वाला रामलाल पंडित जी
रोजाना नहा करके धो करके मंदिर पे जाते थे, शिवाला पे जाते थे और लोगों से ही सवाल करते थे, भोले के नाम पे दे दो, शंकर के नाम पे दे दो, डमरू वाले के नाम पे दे दो, केहू का मन करे दे, 1 रुपया 2 रुपया 10 पैसा 4 आना 8 आना। आज ये जानत रहल रामलाल बाबा कैसन हवन, रास्ता बदल के चल दे। देखने में सीधा साधा इंसान लगते थे, देखने में नेक इंसान लगते थे, लेकिन अंदर से एकदम से हथियार बनन, इतना हथियार बनन कि देखे कि हमारो 10 कट्ठा खेत बा, हमार खेत परती रह जाई, लेकिन बगल वाला अगर 5 बीघा बढ़िया गेहूं बोले बा, रास्ता पकड़ के साढ़ भैंसा जाओ तो साढ़ भैंसा के घेर के चरवा के अपनी बराबर कहते। इतना रामलाल बाबा जरतुआ हम देखे कि हमार कुर्ता फाटल बा, राधेश्याम भाई के बढ़िया कुर्ता बा, मौका पावे तो कुर्ता के फाड़ के अपनी ऐसा के फिट कर दे। ऐसा जरतुहाऊ रामलाल पंडित रहलन, लेकिन रोजाना शिवाला पे जाते थे, भोले का नाम का स्मरण करते थे। 1 रुपया 2 रुपया 10 रुपया जेकर जौने बुझाव दो। एक बार का बात, कैलाश पर्वत में भगवान भोलेनाथ विराजमान हवन, गौरा पार्वती जी पांव दबावत है, सवाल कैली कि ये स्वामी है, अरे आज हमके सैर करे के मन करत बा, विचरण करे के मन करत बा। कहले कि तू मेहरारू के जात जबे न तबे विचरण करब तो सैर करब, चला कहाँ चलबू। अगर आगे आगे भोलेनाथ बसहा बैल पे सवार होई के माई भगवती के लेके चल जा। एगो गीत बड़ा पुरान लगी भैया, अरे कान्हे पे कुदरिया हो धई के, देखा जंगली बाबू एहू धुनी में कितना रोस बा। आई जौन अकौरिया में धो के हचाहच मारत हवन से, करुआ तेल दबवा के महकावत हवन से, ओमा बहुत अंतर बा। अरे कान्हे पे कुदरिया हो धई के, आगे आगे बालर चले, पिछवा से किसनवा हरवा के हो हरवा। लेकिन भगवान भोलेनाथ आगे आगे चल हो, सवरिया चल डमरुआ हले, आगे आगे भोला चले, आगे आगे भोला चले, पिछला से मलरिया दूर गई हो। आगे आगे भोलेनाथ बसहा बैल पे सवार होकर पार्वती जी के साथे साथे से कुछ दूर सवार आगे बढ़ल हो, का दिखाई दिल धीरे धीरे जाता रहले, होली के हरिया हो।
पार्वती जी कहली के स्वामी बस आ बैल के रोक नहीं रौरा के कुछ दिखाई देत बा कहला कि कुछ नहीं दिखाई दे कहली कि अरे स्वामी रौरी नाम करत लगावत बा भिखमंगा भोले के नाम पे दे दो शंकर के नाम पे दे दो और रउआ के बुझाते नहीं खे कुछ कहली कि जब ले रउआ के कुछ देव ना तब ले यहाँ से हम आगे बढ़ब ना दुनिया के मालिक है आप जे जौने मांगेला ओके रउआ उहे देइला कहला कि चलो सैर करे लहू तो सैर करा कहली कि जब ले रउआ के कुछ देव ना तब ले यहाँ से ही लगना एगो गीत लग गल गीत के गावेलन बाबू कैसे गावेलन यही सोनाडी की मेला में चालू है कैसे गावेलन अरे गवना रेंग ले भैया रेंग नहीं रेंग रेंग अरे गवना और इतना पर हाउड़ी कुछ बल्ला अरे परेशानी देख नहीं खे जाओ देखे जब ले रहुआ कुछ देव ना यहाँ से हम हिलब ना यहाँ से बढ़ब ना भगवान भोलेनाथ परेशान हवन कि पार्वती से हम कहीं तो का कहीं विरह में सैनी लगी भैया विनाशी के ना चाही क्षमता ऐसा जो तू बा इ देवे लायक ना बा दिहल जाला वो के जे दूसरा को उपकार करे इ उपकार करे वाला ना बा भलाई करे वाला ना बा इ अत्याचारी बा उ भगवान भोलेनाथ पार्वती जी के समझावत हो का अरे पाकर के शक्ति साधु सदा के भलाई करे के चाहिए इंसान के कुछ देवे के चाहिए लेकिन ये कैसन बा कर लगा सब
भगवान भोलेनाथ से जब जीत कह दिली तो कहली कि देखा जब तू जीते करेलू तो हम एक कुछ देवे जात हई। भगवान भोलेनाथ साधु का रूप बना लिए। पार्वती जी कहीं खड़ा है, साधु का रूप बना करके भोलेनाथ जाते हैं रामलाल ब्राह्मण के पास। अकाला है साधु है पंडित जी, कटोरा छीन के फेंक देला। कहला कि बुर्बक खबर हो जी ना आके भीख मांगे ला, भोले के नाम पे दे दो, शंकर के नाम पे दे दो। ये तो हाई सरकारी का है, छीन के फेंकत है। यही से हमारा धर्म कर्म चलेला। आज के बाद ऐसी वाला पे ही मत, ऐसी वाला पे ही मत। अब भोलेनाथ और शंकर के डमरू वाला का नाम मत लिया। काहे सरकार का कर कहला कि आज की बात दिखाई ना देवे के चाहिए। एगो ही तोहरा के शंख देत बानी, एगो तारा के शंख देत बानी। ये शंखवा के बजा के जेवन मंगबत तेवन तोहरा के मिल जाई। लेकिन सुन लो, तोहरा के मिली तो जरूर, लेकिन तारी पड़ोसी के तो के अगर एगो मिलबा तो पड़ोसी के दूगो मिल जाई। रामलाल बाबा कहला कि वो से मतलब ना भाई, अपन भला भला जगमाई और दूसरा का होवे चाहे मत होके। कहला कि तो क्या करी हम। कहला कि ये संग के ले ला आ केहू से कुछ बोली हम मत, अपनी घरे चल जाई है, अंगना द्वार लिपवा पुतवा के आसन लगा के बैठ गई है। आए शंख बजवला से पहले कहे कि ये शंख महाराज हमके ये चाहत बा, आ शंख बजा दिया तो के मिल जाई। तौरी कुल गीतिन के छोड़ा, बिरहा में एगो और गीत लग गई। रामलाल बाबा चलो हो शंख लेके जब चलो हो तब कहे के पड़ल का महाराज हमार तू दही मड़ई है। अगर ये कहूँ 200 को बुन्नी पड़ेला, वो बुन्नी पहरा ना जाला, वही मड़ई में गिरेला। हे संत महाराज हम चाहत बनी के वो हमार बढ़िया बंगला बन के ठीक हो जाए। रामलाल बाबा शंख बजा दिलन, कहला कि सधुइया कहले रे कि तहारे एगो होई गौवा वाले को दूगो होई। सधुइया का बात सही भइल कि ना? घर से बाहर मड़ई से निकलल हमन, उनका तो बंगला बन के एगो फिट बा, लेकिन गांव में जब घूमत हम तो देखा था कि भाई सधुइया का बात सही हो गई। हमारे कहीं बंगला में पूरा गांव वालों को बिल्लू को बंगला 10 दिन बीतल बा, आसन लगा के बैठ गेलन। ए संत महाराज हम चाहत बनी कि हमला के लोग
बड़वा बड़वा कहेला ये कहूँ हमार लड़का फैका ना हो हम चाहत बनी के वो हमार लड़का हो जाई संत के बजा दहला रामलाल बाबा वो बाढ़ आदमी के एगो लड़का हो गई गांव में पता लगावे लगल देखा समझ की जौन हमारू से महाबाढ़ रहल ऊपर दू को लड़का हो गई फिर और आदरणीय जितेंद्र यादव जी लोग साथ के पावन धरती से 100 रुपए का सम्मान आपको बहुत बहुत प्रणाम करते हैं सब लोगों के नमस्ते प्रणाम सलाम बा ए बाबू यही सही कारवा चले लगल रामलाल बाबा कहियो गाड़ी मांगन एगो गाड़ी मिल जाओ गाँव वाले के दू को मिल जाओ केहू उनकरा के जीवन आवश्यकता रहे मांगे लेकिन उनके मिले गाँव वाले के दू को मिल जाए बिरहा में देखा भैया अल्लाह लग जाता बिरहा में अल्लाह लग राम बाबा मेहनत करी देखा ना सदियों से मेहनत हम करी रोजीना पूजा आराधना हम करी भगवान भोलेनाथ कर रट हम लगाई हमके एगो मिलत बा पूरा गांव वालन के दूधू को मिले लगल गांव वाला मजा मारे लगलन ई कैसे है बिरहा में अल्लाह का भैया रामलाल बाबा कहला कि हम मेहनत करिए गांव वाला सार लोग मजा मरी है जा रामलाल बाबा का पूरा काम होत जात बा गांव में देखा था जाके दू को काम हो गई बा लेकिन रामलाल बाबा एक दिन के बाद आसन लगा के लिपवा पुतवा के बैठलन आ कहलन कि ये संत महाराज गांव की बहरा एक कुआं है और आदरणीय राम प्रवेश यादव जी पूर्व विधानसभा प्रत्याशी मधुबन मऊ के पावन धरती से विधानसभा गांव की बहरा एक कुआं बा वही कुआं से गांव भर का लोग पानी पिएला बड़ा परेशानी होला हम चाहत बनी कि हमारी दुआरे पर बिना चरण का एगो इनार हो जाओ शंखवा के बजा देहलन रामलाल बाबा शंख बजौलन ए भैया उनकी दुआरी पर बिना चरण का मतलब बुझे तला ना समतल होके बराबर होके पहले के लोग इनार खुनवावे तो चरण बनवा दे लेकिन वो रामलाल बाबा कहना बिना चरण का इनार समतल रहे रामलाल बाबा घरवा से बाहर निकलन ए बाबू देखा था उनकी हमारी दुआरी पे एगो कुआं खोना गइल बा सोचत हम कि सधुइया जवन कहले रहे कि तारे एगो होई आ गौंगा वालन के दू गो भई इहो बतिया सही भइल बा कि ना भइल बा अबले तो कुल ओकर बात सही भइल बा आ जब गांव में निकलल हवा तो देखत हम कि सबकी दुआरी पे दू गो कुआं खोन के पंडित होई पीला जवाला भैया संखवा बजाए तो पुना बजाया अभी संखवा बजाए तो पुना बजाया अरे सबकी दुआरी तो दीदी कोला ना अभी सबकी दुआरी तो दीदी कोला ना अब रामलाल बाबा आओ देखलन न ताओ बिहान ने साँझ का बिहानो न भइल बा पंडिताइन से कहना कि अरे जल्दी लिपा पोतो है अंगनवा के लिपा पोतो जल्दी हम आसन लगा के बैठी पंडिताइन झटके में लिखत है बुझली की बुझात बा कि आज पंडित जी आज कोनो बरियार चीज मंगी है
अंगना लिपा पोता गई, आसन लगा के बैठ गईलन। कहलन कि ये शंख महाराज अब ले हमार कुल काम पूरा कर दिलन। हमारे हई दोनों अखिया से ताकि न तो बुझाला साला की बम्बई हमरी अंगनवे में बा। हम चाहत बनी कि एगो हमारा आंख फूट जाओ। शंख के बजा दिला। अरे बाप रे बाप, रामलाल बाबा जो ही शंखवा बजौलन उनका एक अखिया फूट गई, कान हो गईलन। कहला कि सधुइया कहले रहे कि तहार एगो होई, तोरी गौवा वालन को दूगो होई। गांव में निकलत हवन तो भैया 3 हिस्सा लोग आन्हर बन के जकरी दुआरे पे बिना चरण के इनार खोनाइल बा, वही में गप गप जाके मर के उठा के मर गइल बा। आ जब एक हिस्सा बचल बा लोग ओहू के बोलावे रामलाल बाबा के, राम खेलावन सीधे आओ सीधे आओ, ए राम बुझावन सीधे आओ सीधे आओ। मनो जीवन लोग बचल बा ओहू के सीधे सीधे बुला के आ रामलालवा बाभन वही कुआं में गिरा के मुआ देला। बाहर हथियार ऐसनो हथियार होला। रामलाल बाबा पूरा गांव के लोगन के आधार बना के कुआं में गिरा के मुआ देलन। लेकिन बिरहा का हमरे तात्पर्य क्या है? आज के जमाने के लोगों से, आज के समाज के लोगों से एक हमारा निवेदन है। ये बिरहा आपसे एक निवेदन कर रहा है, गुजारिश कर रहा है। क्या गुजारिश कर रहा है? दिहलस डाही गौवा के उजारी पंडित पापी बा। बिरहा का आप लोगों से कहत बा, ऐ साथियों, ऐ नौजवान साथियों, बूढ़े बुजुर्ग चाचा दादा, समय जब आता है लोग निकलते हैं जैसे समय आ गया है, हम पहचान नहीं पाते हैं, आप पहचान नहीं पाते हैं। कौन मेरी भलाई करेगा? कौन मुझसे कंधा से कंधा मिला करके चलेगा? कौन मेरे दुख दर्द में खड़ा रहेगा? लोग आते हैं, प्रलोभन देते हैं कि जो खड़ंजा बाई के रोड बनवा दे, क्या है रोड बटे थे चक रोड बनवा दे, एक तल्ला बाटे थे कि 2 तल्ला बना दे। वही प्रलोभन में हमन के फंस के आज तक उस गर्त में गिरते जा रहे हैं, गर्दन की ठोकर खाते जा रहे हैं। इसलिए हमें और आप जमाने के लोगों को विचार करना पड़ेगा, पहचानना पड़ेगा। अब ना पहचान जाए तो होई का कि गलत लोग के सत्ता के सिंहासन पर बैठे बा जगह रामलालवा बाभन के बिठा दिल गई है कि गलत लोग के सत्ता के सिंहासन पर बैठे बा। अरे कोई बाबा बुझे ताया में ताया कहां से से कहानी अंत भइल। हरि कथा हरि कथा